सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। चुनाव आयोग बिहार विधानसभा चुनाव में हर मतदान केंद्र पर लगातार सीसीटीवी। बिहार में 12,817 नया बूथ बनावल जाए। बीएलओ के तबादला पर चुनाव आयोग लगा देलक रोक। गृह मंत्री अमित शाह कहलन कि 2027 तक विश्व के तीसरा बड़गर अर्थव्यवस्था बन जाए अपन देश भारत। केंद्रीय मंत्री ललन सिंह कहलका कि नीतीश कुमार के मुख्यमंत्री रहते शराबबंदी न हटावल जा सके है। एडीजे कुंदन कृष्णन किसान सभे से मांगलन आखिरकार माफी। बिहार में 80,000 ई रिक्शा चालक नाबालिग हट, एगो रिपोर्ट में ई बात के होल है खुलासा। समस्तीपुर में 20,000 रुपया घूस ले महिला थाना अध्यक्ष के कैल गेल है गिरफ्तार। चिराग पासवान कहलन कि बिहार में कानून व्यवस्था पूरा तरह से फेल हो गया है। हरेक थाना में गुंडा सभे के परेड करावल जाए। मुख्यालय मांगलक है गैर जमानती वारंट पर हिसाब। कोलकाता में धराए से पहले चंदन मिश्रा हत्याकांड के आरोपी हो गलन फरार। पुरी में एगो 15 वर्षीय किशोरी के जिंदा जरा के मार देवल गए। इजरायली हमला में 32 गो फिलिस्तीनी के मौत के है खबर। रूस यूक्रेन पर 300 से बेसी ड्रोन से कैलक हमला। ब्रिटेन में 3 आदमी के डीएनए से जन्म लेलन 8 गो डिजाइनर बेबी। ट्रंप 24वां बेर कहलन कि भारत पाकिस्तान युद्ध के ऊ रोकलन है। अमेरिका के ईस्टा हॉलीवुड में घुसल वाहन, 20 से बेसी लोग हो गलन घायल। थाईलैंड के 200 अधिकारी लेलन भिक्षु के दीक्षा। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 569 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन अरविंद कुमार कैलन। मगध विश्वविद्यालय में मगही महोत्सव सह डॉक्टर राम प्रसाद सिंह अंतर्राष्ट्रीय सम्मान समारोह 2025 के भव्य आयोजन कैल गेल, जेकरा में समूले मगध के साहित्यकार और मगही प्रेमी लेलन भाग। शेरघाटी के नामी गिरामी डॉक्टर तपेश्वर प्रसाद के अपराधी कनपट्टी में मार दलन गोली। उनका मेडिकल कॉलेज में चल रहा है इलाज, हथान खतरा से बाहर। जनवरी महीना में उनका क्लिनिक पर भी कैल गेल हल बम से हमला। गया जी फल्गु किनारे मरीन ड्राइव बनावे के चल रहा है बातचीत। बांके बाजार स्थित अंबेडकर छात्रावास के छत गिरल, बाल बाल बचलन लैकन। आओ अब कुछ खेल के समाचार। शतरंज में केनेरू हम्पी, डी हरिका, दिव्या डोक्या आओ आर वैशाली क्वार्टर फाइनल में जगह बना लेना। महिला यूरो कप में स्विट्जरलैंड के हरा के स्पेन फाइनल सेमीफाइनल मुकाबला में पहुंच गए। सीनियर महिला राष्ट्रीय हॉकी कैंप लेल 40 गो महिला खिलाड़ी के कैल गेल है चयन। कबड्डी विश्व कप के मेजबानी ई बार करत हैदराबाद। चल चले एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।